जय जोहार संगवारी हो, बड़े मन ल प्रणाम अउ छोटे ल प्यार। तो अभी शाम के 5:30, 6:30 होवत हे, 6:30 होवत हे, है ना। अउ आज हे हमर गांव के बाजार, तो तुंहर मामा गे हे बाजार। अउ अभी दाई आ रिहिस हे तो चाय वाय बनाए हंव, सब झन पियन। अभी चाय के बर्तन अभी धो के ले आए हंव मांज के। एती तो अभी बर्तन जमाना हे, बड़े बड़े मन ला तो झोम कर देथंव। अब पता नहीं तुंहर मामा आथे बाजार ले त का सब देख फिर बनाहूँ। तो थोड़ा से वो छोटे छोटे मन बचिस हे, बाकी सब जमा डाले हंव। अउ छोटा बाबू लेके गे हे ओती बर नाना बलिया घुमाए बर। वो चिन डरे ना नाना बलिया तो देखथे ना, लइका मन ला देखथे, बड़े बड़े मन ला ना, लड़का मन ला, तो वो एकदम जाए बर ना ये काम करथे। लड़की मन कर अतका नहीं, ज्यादा नहीं रहे, लड़का मन कर ज्यादा रहिथे, पर आदत हो गई। तो बर्तन जमा के ना, बहुत थोड़ा बाहर टहल के आहूँ, ओकर बाद फिर तुंहर मामा कल आ जाही ना, तो का का सब्जी लाथे फिर देख के बनाहूँ, नहीं तो फिर दाल अउ भिंडी तो कटाए रखाए हे फ्रिज में, वही ला भूंजहूँ। दाल अउ भिंडी के भुजिया, लेकिन मिक्स दाल खाए के मन करत हे, काला वाले दाल, उड़द, भिंडी कटा के मस्त रखाए हे। बिही चाची दे सही ते। तो चलो फिर बर्तन तो बन गए, झोंका रख देथन मैं बाहर अउ चलथन बाहर में। गेट ला लगा देथन। मिट्ठू, मिट्ठू। बैठे दोनों मिट्ठू। मिट्ठू, मिट्ठू। नहीं बोलत हे कुछ। अउ तुंहर मामा पूजा करथे ना, लोटा में मेरे पानी फूल डाल के रख दे रहिथे। अउ मेरे ना बरबट्टी लगे रहिसे एदे में मस्त, दिखात हंव मैं आप मन ला, एदे निकल गे रहिसे मस्त ओल होके। तो गैया है ना, आ गैया पता नहीं घुसर जाथे, गेट ह खुला रही थोड़ा बहुत त, अउ घुसर के पूरा खा दिस, अउ एमेर के फूल उल ला भी पूरा चगल चगल देथे, खा देथे मोंगरा। फिर भी उल्हे हे। एमा के आधा ल खा डरे मोंगरा ला। तो चलो फिर अब बाद में मिलथन फिर से। संगवारी हो, एती बर तुंहर मामा आगे बाजार से, एती साग भाजी लेके आहे, का का ले आहे मैं ह दिखात हंव, आके फिर आप मन ला। एती चाबी रखे, चाबी ल टांग देथन एमेर। चलो फिर एला रिताथन हमन ह। संगवारी हो, एती साग भाजी, टमाटर हे, मिर्ची, बरबट्टी, नींबू अउ ये भाजी, एती एक ठन अउ भाजी हे, गोभी वाले भाजी, अउ ये धनिया पत्ती हे, है ना, अउ नींबू हे। इतना सारा लाए हे, ज़्यादा सब्जी नहीं लाए हे, काबर के ना फ्रिज में भी रखाए रखाए ना खराब हो जाथे ज़्यादा सब्जी, एखर लिए ज़्यादा कर नहीं मंगाए रहेन। ऐसे भी तो रोज बेचाए लाथे ताज़ा ताज़ा, तेखर ले। चलो मैं सब ला जमा लेथंव अउ ओखर बाद आप मन से फिर मिलहूँ। मस्त दे बड़े बड़े मिर्ची हे तले के लायक। भाई, अभी मैं सब सब्जी मन ला जमा डरे हंव, ते बॉटल पानी भरत हंव, ते वजह से सब सब्जी मन जम गई पूरा। एती खाना भी मैं चढ़ा दिए हंव, मिक्स दाल बनात हंव, काला वाले दाल मोला बहुत ज़्यादा पसंद हे, है ना। तो आज चढ़ाए हंव काला वाले दाल अउ एती भिंडी के भुंजिया, लेकिन तुंहर मामा ह नइ खाए, ओला ओखर बर चटनी पीसहूँ टमाटर के, भिंडी भुंजिया नइ खाव कहे। ऐसे ऐसे हे। तो चलो फिर भुंजान देथन ना, दाल ला तो अभी चढ़ाए, सीटी नइ परे गुड। एती बर खाना खाथे, छोटा बाबू खाथे सूखा भात अम्मा संग, अउ एती तुम्हर मामा दाल भात चटनी, अउ एती ओ मेकरी बैठे। खा ना वो, खा। आय? गरम हे? तो ठंडा हे? छोटा के ठंडा हे?